ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसरइया चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र मन म काली 26 अप्रैल के मतदान होही। प्रदेश म लोकसभा चुनाव के तीसर चरण बर प्रचार अभियान होइस तेज। काली बेमेतरा म भाजपा नेता अमित शाह अउ 28 अप्रैल के शिवरीनारायण म कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के होही सभा। अउ दंतेवाड़ा जिला म ड्यूटी के दौरान एक जवान के बंदूक ले अचानके चले गोली ले एक जवान के होइस मौत, उहें एक जवान घायल। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसरइया चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र मन म काली 26 अप्रैल के मतदान होही। ये तीनों लोकसभा क्षेत्र मन म तीन महिला समेत 41 उम्मीदवार चुनाव मैदान म हे। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह एक पत्रकार वार्ता म बताइन हे कि मतदान बर निर्वाचन आयोग ह जम्मो तैयारी कर ले हे। एखरे संग सबो संवेदनशील क्षेत्र मन म सुरक्षा के पुख्ता इंतजाम करे गे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन हे कि राजनांदगांव लोकसभा क्षेत्र के अंतर्गत पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव अउ खुज्जी विधानसभा क्षेत्र मन म बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक मतदान होही। उहें, मोहला मानपुर विधानसभा क्षेत्र म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। अइसने हे, महासमुंद लोकसभा क्षेत्र के सराईपाली, बसना, खल्लारी, महासमुंद, राजिम, कुरूद अउ धमतरी म बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक मतदान होही। उहें, बिंद्रानवागढ़ विधानसभा क्षेत्र के नौ मतदान केंद्र मन ला छोड़ के बांचे मतदान केंद्र मन म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक मतदान होही। एखरे संग कांकेर लोकसभा क्षेत्र के अंतर्गत सिहावा, संजारी बालोद, डौंडी लोहारा अउ गुंडरदेही विधानसभा क्षेत्र मन म बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक रही। उहें, अंतागढ़, भानुप्रतापपुर, कांकेर अउ केशकाल विधानसभा क्षेत्र मन म मतदान के बेरा बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक के रही। मतदान के दिन तीनों लोकसभा क्षेत्र मन ले जुड़े जिला मन म काली सार्वजनिक अउ सामान्य अवकाश घोषित करे गे हे। उहें, श्रम विभाग ह मजदूर मन बर घलो सवैतनिक अवकाश के घोषणा करे गे हे। ये तीनों लोकसभा सीट अउ आने-आने राज्य मन के पड़ोसी जिला मन म मतदान प्रक्रिया संपन्न होए तक शुष्क दिवस घोषित करे गे हे। ये दौरान सबो शराब दुकान बंद रही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन हे कि दूसर चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद, कांकेर निर्वाचन क्षेत्र मन म मतदाता के मन के कुल संख्या 52,84,938 हे। एमा 26,05,350 पुरुष, 26,79,528 महिला अउ तृतीय लिंग के 60 मतदाता हे। दूसर चरण के मतदान बर 6567 मतदान केंद्र बनाए गे हे। एमा 23 मतदान केंद्र मन ला संवेदनशील अउ 458 केंद्र मन ला अति संवेदनशील घोषित करे गे हे। दूसर चरण म स्वतंत्र अउ निष्पक्ष चुनाव संपन्न कराए बर सुरक्षा बल मन के 222 कंपनी तैनात करे गे हे। उहें, 3243 केंद्र मन म वेबकास्टिंग अउ वीडियोग्राफी के व्यवस्था करे गे हे। एखर माध्यम ले निर्वाचन आयोग ह ये केंद्र मन ऊपर नजर राखही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन हे कि कांकेर लोकसभा क्षेत्र के दुर्गम अउ संवेदनशील क्षेत्र मन म 72 मतदान कर्मी अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र के अंतर्गत गरियाबंद जिला के दू केंद्र मन बर 15 मतदान कर्मी मन ला हेलीकॉप्टर ले भेजे गे हे। बांचे 6556 मतदान दल मन ला आज बस ले उंखर केंद्र बर रवाना करे गिस। दूसर चरण म करीबन 33,000 मतदान कर्मी मन के ड्यूटी लगाए गे हे। मतदान के दिन सबो केंद्र ऊपर मतदान दल के अलावा 715 सेक्टर अधिकारी तैनात करे गे हे, जउन हर 2 घंटा म मतदान के प्रतिशत के जानकारी अपन पीठासीन अधिकारी ला बताही। दूसर चरण के चुनाव बर तीनों संसदीय क्षेत्र मन म कुल 330 संगवारी मतदान केंद्र बनाए गे हे, जेखर प्रबंधन महिला चुनाव कर्मचारी अउ सुरक्षाकर्मी मन डहार ले करे जाही। उहें, 117 मतदान केंद्र मन के संचालन युवा मन डहार ले करे जाही। अइसने ही तीनों लोकसभा क्षेत्र मन म 120 आदर्श मतदान केंद्र अउ 25 दिव्यांग मतदान केंद्र बनाए गे हे। हरेक केंद्र म मतदाता सहायता बूथ स्थापित करे गे हे, जिहां मौजूद बीएलओ मतदाता सूची म उंखर नाम अउ सरल क्रमांक ढूंढे म मदद करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ते। क्षेत्र के प्रत्याशी विजय बघेल के पक्ष म एक जनसभा ला संबोधित करही। ये जनसभा बेमेतरा के बेसिक स्कूल मैदान म होही। ये आम सभा ला लेके प्रदेश भाजपा के पदाधिकारी मन के संग राज्य सरकार के मंत्री अउ भाजपा नेता दयालदास बघेल ह सभा स्थल के निरीक्षण करिन। उहें, पुलिस प्रशासन ह घलो सभा स्थल के सुरक्षा के संबंध म तैयारी ला आखिरी रूप दे हे। उहें, भाजपा के बड़का नेता अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली जांजगीर चांपा जिला के पहरिया गांव म सभा लीहीं। एखरे संग कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे 28 अप्रैल के जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म पार्टी प्रत्याशी डॉक्टर शिव डहरिया के समर्थन म आम सभा ला संबोधित करही। प्रदेश भाजपा के प्रवक्ता संदीप शर्मा ह आज राजधानी स्थित पार्टी कार्यालय म पत्रकार मन ले गोठबात करत कहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र म तीसर बखत सरकार बनतेच प्रदेश के 70 बछर ले जादा उमर के करीबन 8.5 लाख लोगन मन ला आयुष्मान योजना के माध्यम ले मुफत म इलाज के सुविधा दे जाही। दूसर कोति, कांग्रेस के राष्ट्रीय सचिव अउ प्रदेश के प्रभारी सचिव डॉक्टर चंदन यादव ह आरोप लगइन हे कि भाजपा पूर्ण बहुमत हासिल करके देश के संविधान बदलना चाहत हे। ओमन कहिन हे कि कांग्रेस भाजपा के अइसन प्रयास के विरोध करही। दंतेवाड़ा अउ नारायणपुर जिला के सीमावर्ती इलाका म ड्यूटी के दौरान एक जवान के बंदूक ले दुर्घटनावश गोली चले ले उहां मौजूद डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के एक जवान जोगराज कर्मा के मउत होगे। उहें, एक आने जवान परशुराम आलमी घायल होगे हे। पुलिस के मुताबिक, दंतेवाड़ा जिला के बारसूर इलाका म माओवादी मन के मौजूद होए के सूचना मिलतेच डीआरजी अउ बस्तर फाइटर्स के सामलात टीम ह तलाशी अभियान म भेजे गे रिहिस हे। इही दौरान एक जवान के बंदूक ले अचानके गोली चल गे। ये घटना म घायल जवान ला सुग्घर इलाज बर हेलीकॉप्टर ले रायपुर लाने गे हे। प्रदेश म कथित शराब मामला म एंटी करप्शन ब्यूरो अउ आर्थिक अपराध अन्वेषण शाखा के एफआईआर ला चुनौती देने वाला याचिका मन ऊपर छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह आज सुनवाई होइस। ये याचिका मन के एक संग सुनवाई करत मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायाधीश रजनी दुबे के युगल पीठ ह अभियुक्त बनाए गे पूर्व आईएएस अधिकारी अनिल टुटेजा अउ उंखर बेटा यश टुटेजा ला दे गे राहत जारी राखे हे। अदालत ह दुनों बर नो कोर्सिव एक्शन यानी गिरफ्तार नइ करे जाए ले जुड़े राहत ला कायम राखही। खबर के मुताबिक, इही मामला म पूर्व आईएएस अधिकारी निरंजन दास अउ कारोबारी विभू गुप्ता के याचिका म राज्य सरकार ह अदालत ले खुद कहिन हे कि ये मामला म अवइया सुनवाई तक कोनो गिरफ्तारी नइ होवय। ये मामला म प्रवर्तन निदेशालय ह अपन जवाब दाखिल करे बर अदालत ले समय मांगे हे। जगदलपुर म पाछू रतिया भूकंप के हल्का झटका महसूस करे गिस। राष्ट्रीय भूकंप अध्ययन केंद्र के मुताबिक, जगदलपुर ले 2 किलोमीटर दूर उत्तर पूर्व म 2.6 तीव्रता के भूकंप आइस। अध्ययन केंद्र के मुताबिक, भूकंप के ये झटका जमीन ले 5 किलोमीटर के गहराई म दर्ज करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसरइया चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र मन म काली 26 अप्रैल के मतदान होही। प्रदेश म लोकसभा चुनाव के तीसर चरण बर प्रचार अभियान होइस तेज। काली बेमेतरा म भाजपा नेता अमित शाह अउ 28 अप्रैल के शिवरीनारायण म कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के होही सभा। अउ दंतेवाड़ा जिला म ड्यूटी के दौरान एक जवान के बंदूक ले अचानके चले गोली ले एक जवान के होइस मौत, उहें एक जवान घायल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।